ले नरसिंह चाल, लेट हो रहा है। छोरा फ्लाइट तै उतर कर ट्रेन पकड़ ली होगी, रेलवे स्टेशन पर बाट देखता होगा। इतना खुश होया नरसिंह, कड़ै भाज रहा सै? सबेरे पहले कित मन उसके दर्शन हो गए। और एक बात सै, तन्नै टोक्या बिना तेरी रोटी हजम कोन्या हो। आदमी के बेरा किस काम जांदा हो। और रही खुश होण की बात, छोरा आवे है विदेश तै पढ़ के, उसनै लेण जाऊं। अच्छा, बेटा आवै सै। इब तो सांप सांप के दर्शन होया करते, इब सपलोटिये के भी होया करेंगे। इस शेर नै न्योल भी कह दिया करे, सांप की मुंडी मरोड़ते आणी बार ना लाया करे, ध्यान रखिए। बिना हड्ड की जुबान है, कोई कुछ भी बोल दिया करे, और वो तो बखत बतावैगा कि कौन सांप सै और कौन न्योल। कह ली, अक और किमे बाकी रह रहा है, जाऊं इब। हाँ। हाथी गली में झूमता चाल्या करे ना, कुत्त्यां की बाण होया करे भौंकण की। नरसिंह, तन्नै न्यू तै ना बेरा, अरे एक हाथी नै गिराण ती एक चींटी ए भतेरी। अर फिर भी मैं तो कुतिया हूँ, जब पाड़ लिया ना तो पाणी भी नहीं मांगेगा। माँ, के बात होगी? के बात होगी? मेरे सारे पिछले जख्म हरे हो गए। पिछले जख्म हरे हो गए? माँ, के होया है? खोल के बता। बताण का टाइम कोन्या इब, इब तो करण का टाइम आ गया। करण का टेम आ गया? के करण का टेम आ गया माँ? इब पासा फेंकणा पड़ेगा, पासा। माँ, मेरी समझ तै बाहर है ये बात। साफ साफ बता, करणा के है? तम छोड़ो इन बातां नै, थम बाळक सो इब्बे। न्यू कर, पूनम धोरै फोन कर। फोन तो मैं मिला दूंगा माँ, पर तू शांत रहा कर, इतना गुस्सा ठीक कोनी होंदा, बीपी हाई हो जाए तेरा। वो मुनीम नहीं आया है के इब ती? आ जाएगा माँ, नीचे बैठ, जा रे पाणी ल्या, इतनी परेशान ना होया करे। बाबू, नमस्कार। नमस्कार भाई। आ गया बाबू मैं। अच्छा, बस स्टैंड पे? हाँ, यो नया बना दिया इब। एक काम कर, तू अपना वाटर कूलर कानी आ जा, जित पुरानी जगह पे था वो। हाँ। राजन। और बाबू, ठीक हो? हाँ, मैं ठीक सूं, तू ठीक सै ना? बिल्कुल ठीक बाबू, ठीक, ठीक। चल गाड़ी में बैठ, घर में बात करांगे। और तू आड़े बैठी है? आ गया तू? कितनी देर होगी मन्नै बाट देखता। यो अड्डा थोड़ी है। अड्डा तो कोनी, पर उस टेम्पू वाले नै आड़े तार दी। तू टेम्पू में आई है क्यों? बस निकल गई थी, लेट होगी मैं थोड़ी, तो फिर मन्नै टेम्पू में आणा पड़या। मैं उड़ै बाट देखूं हूँ बस स्टैंड पे। अरे बैठी। मैंने लोकेशन भेजी थी तेरे कने। मैं चेक ना करा लोकेशन। हाँ, सही बात सै। बैठ जा, बाट देखे तेरी बुआ। चल। घणी ए बार होगी बाबू नै गया नै भी, भाई नै लेके इब ताईं आया ए ना है। कोई ना, इतनै आ जाएगा भाई। भाई नै खीर बहुत पसंद है, इतनै मैं खीर बना ल्यूं भाई खातर। सोनम। बाबू, भाई। और भाई सोनम, राजी सै? हाँ भाई। तो मैं छोटी सी छोड़ के गया था, तू तो पूरी बड्डी होगी भाई। भाई, तन्नै बेरा है तू कितने सालां में आया है? मैं इब तो ओड़े रही जाऊंगी। बेबे, तन्नै के बेरा कोनी, ये मैं के उड़ै शौक में जा रहा था, पढ़ण जा रहा था, और अपने बाबू के भी तो सपने पूरे करने सैं। तो ये पढ़ लिख के दिखा गया ना तेरे धोरै, हैं? इब दाऊ दोनों के जम्मा भाई, आड़े रहांगे, टेंशन ना ले, मेरी बेबे धोरै रहा करूंगा, ठीक है? अरे उरै खड़े खड़े बात करे जाओगी, अक इसका खातर किमे खाण का भी बना राख्या है। आजा भाई। चलो, चलो। रास्ते में रोक के खड़ी होगी उरे। चल। चलो, चलो बाबू, चलो भीतर चलो। माँ, माँ, मिला किमे आराम? बुआ। आ गई? हाँ बुआ। तू नू कहा करती ना, अक बुआ तू बुलाती कोना, बुलाती कोना। बुला ली ना इब? हाँ बुआ, बुला ली। मन्ने तो बुआ होण के सारे फर्ज निभाए हैं, अर ईब तन्ने भतीजी होण का फर्ज निभाणा है। किसी बात करे बुआ, माँ बाबू के गए बाद एक तन्ने तो सहारा दिया है मेरे तै। तू तो जब मेरे तै जान भी मांग ले ना, वा भी कम है। इतनी बड्डी कीमत देण की जरूरत ना है, बस छोटा सा काम है। अर जा, कपड़े कपड़े बदल ले, खा पी ले अर आराम कर। माँ, हमने बताओगी, तेरे भीतरले में चाल के रहा है? थम इसे होते तो थमने मैं पहला ही बता दूंगा। जब थारा टाइम आओगा ना, थारे तै भी बता दूंगी। देख ले, किमे बतांदी भी कोनी और थम इसे हो भी कोनी। माँ, तू तो हमने कहीं काम लायक समझे कोन्या। इसी बात ना है, मैंने कह दी ना, जब समय आओगा ना, जब सारे काम हो जाएंगे। जाओ थम भी। ठीक सै माँ, तै के किसी की माने है। आज कई दिनां बाद गांव में घूमण का मौका मिला है। बढ़िया रील बनेगी, रील बनाओ अड़े। ले भाई, घर में जाण का टाइम हो गया है, भूख लाग गई सै, सारा कर दिया काम, ये चाले घर में। क्या हो गया जी? क्या दिक्कत होगी? जी, गिर गई मैं। लो जी, लो जी, उठो, आप उठो, एक बार कोशिश करो। लो, लो। चलो जी, चलो, आ जाओ जी। जी, मेरे तो चाल्या ना जा रहा, पाँव धरती चीस मारे है। आप मन्ने बाहर तक ले चलो। लो जी, लो जी, लो जी, थोड़ी सी कोशिश करो बाहर चालण की, बाहर चलो जी। जी, मेरे तो ना चाल्या जा रहा, बहुत तेज पाँव में दर्द हो रहा है। आप मेरी हेल्प कर दोगे? मन्ने बाहर तक छोड़ दो। लो जी, हिम्मत करो, बैठो। पैर सीधा कर लो। सीधा ना हो रहा, पाँव में दर्द हो रहा है बहुत। लो जी, धीरे धीरे, आराम से। आड़े के करण आए थे जी आप, वो भी अकेले? मन्ने तो लागे पैर में मोच आ गई जी। जी, वो मैं रील बनाण खातर आई थी खेत में, और देख्या हाथ कोनी, पीछे खड्डा है, पाँव फिसल गया था मेरा, ज्यादा खड्डे में गिर गई। यो तो शुक्र है आप सही टाइम पे आ गए और आपने मैं बचा ली, ना तो मैं उस खड्डे में ही पड़ी रहती। कितने अच्छे हो ना आप। कोई बात ना जी, इंसानियत के नाते मेरा भी फर्ज बना था। वैसे भी तो आप हमारी रिश्तेदारी में सो। फिर भी जी, हर किसी में भी इंसानियत ना बच रही। आप बहुत अच्छे हो। थोड़ा हिम्मत करियो जी। इब देखो जी, इब हो आप खड़े। पैरो, चप्पल पैरो। इब ठीक है? हाँ, आराम है पहले से। माँ, बाबू। बुआ। हाँ पूनम, के चाल रहा है इब? बुआ, पासा तो मैंने फेंक दिया, बस अब चाल चालनी बाकी है। नू तो मन्ने तेरे ऊपर पूरा विश्वास है। तू जब तो बुलाई से मन्ने। बुआ, मैं थारा विश्वास ने टूटण ना देऊं। इब घणी बात लगाण ने तो रहण दे, अर घणा टाइम ना है मेरे धोरै, जो करणा है ना, जल्दी कर। बस बुआ, न्यू समझ ले तेरा काम होण वाला है। बस, इब मन्नै नरसिंह की हार देखणी है, हार। बुआ, बुआ, हार तो वो लिया, इसा घा दे के आया हूँ, जिंदगी भर कोनी उभरै। न्यू तो मन्नै थम दोनुआं पे अपणी औलाद तै भी ज्यादा भरोसा है। चालो इब अपणे हाथ तै चूरमा बणा के खुआऊंगी थमनै। बेटा, कोई खेत में चक्कर मारया, देख तो ले। गया था बाबू, आज खेत में भी गया था, थोड़ा काम भी करके आया हूँ। काम कुम नै तो रहण दे, बस न्यू देख। ना, बस। देख भैया, अपणे किल्ले हैं ये, और किसे के, अपणे अधूरे ना है। मैं करके आया थोड़ा सा, थोड़ा बांध के आया था, थोड़े से सड़े पड़े थे, उन्हें भी ठीक करके आया हूँ। गया था आज खेत में, संभाल के आया हूँ। चल, वा तो अच्छी बात है भाई, संभालना भी। बाबू। क्या हो गया? बाबू। के बात है? के बात है? रो क्यों तू? बता, बात बता। हैं? रो क्यों है? बाबू, पुष्पा। पुष्पा? के करया पुष्पा? पुष्पा का। पुष्पा का? बोल बेटा। पुष्पा का बाबू भतीजा। चुप बस हो जा। बाबू, मैं समझ गया, छोड़ दे बस। बस बेटा, तू नहीं, इब तो मैं देखूंगा के करना है। बैठ जा। देख बेटा, या दुश्मनी बहुत पुराणी सै, अर मैं नहीं चाहता अक मेरी औलाद इसमें हिस्सेदार बणे। तू तेरी नौकरी पर ध्यान दे, तेरी नौकरी पै आँच आ जाएगी। इस चीज में तो यो मैं जीऊँ हूँ, मैं ए सोचूंगा के करना। बाबू, इसी नौकरी का करांगे के, जब अपणे घर की इज्जत लूट ली, इब अपणा समाज जीवण देगा के? नहीं चाहिए मन्नै इसी नौकरी। बेटा, मैं भी जाणू हूँ सारी चीज, पर मैं तेरी जिंदगी चाहूँ हूँ, अर इस काम की टेंशन मतना ले। उन बांदरां खातर तेरा बाप एकला ए बतेरा। इतना ए तो मैं न्यू सोचूं था, अपणी औलाद की मारी चुप बैठा था, लेकिन इब उननै सांप के बिल में हाथ दे दिया। इब देख, मौत का वो नाच नचाऊंगा, उसकी रूह कांप जाएगी देख के। अक यो म्हारे गैल लाग लिया तो कौण लाग लिया। अर मेरी सुण, तन्नै मेरी सु लागै, तू इस लड़ाई के बीच में नहीं आ जाएगा, ना तो अपणे बाप का मरया मुंह देखेगा। कोई और आदेश हो तो बता मेरे खातर। बता दें। यो था क्यों? हाँ बाबू। अरे। के बात है नरसिंह? दूर हो। तेरी इतनी हिम्मत होगी? के बात है? अगर तेरी घर की इज्जत पर बात आवै ना, फिर पूछूं के बात? तो फिर नू क्यूकर कहण लाग रहा है? मेरी छोरी की इज्जत लूट के अर थम नू कहण लाग रहे हो, यो के करण लाग रहा है? के सबूत है तेरे पे? यो खड़ा जिंदा जागता सबूत। झूठ बोल दियो तो? अच्छा, जिस छोरी की इज्जत लूट रही हो अर वा झूठ बोलेगी? अरे तेरी माँ की इज्जत लुटवा किसे पे अर फेर इस पर झूठ बुलवा। एक तो जुबान नै संभाल के बोल, मेरी माँ कानी को लखा भी ना सकता। अच्छा यार, सुणनी हांडै थी अक जो इसके कानी लखा गया? सुणनी हांडै है, अपणी नै घर नै रखो। अच्छा। अच्छा। तो बेटा, इस बात का नतीजा जल्दी ए दूंगा। दे दिए फिर। ये नतीजा हो सै। होगी बालकां तै गलती। बोल, कै रपिये चाहिए हैं? नरसिंह की इज्जत बिकाऊ कोनी, अर तू पैसे की बात करे सै। इस चीज का तमाशा तो गाम देखेगा, याद रखिए। तो दिखा दिए, जोर क्यों लगा रहा है? बेरा पाट जाएगा, थप्पड़ का मुंह का बिच्चा थोड़ा ही है। ठीक है, ये नाई आले बाल नै आगे आके गिरया करे। कोई ऊपर नै थूके ना आदमी, उसका मुंह पे आके गिरया करे। सोच लियो या चीज। सोच ली, जो होगा म्हारा हो जाएगा। तेरे पर जो होना है, वो करके दिखा। इब तन्नै ना उस बिल में हाथ दे दिया जिसनै सांप की बॉम्बे कह दे हैं। सारी उल्टी गिनती पूरे शुरू हो गई है। इब मौत का इस आंगण में वो नंगा नाच दिखाऊंगा। अब एक बार तो भगवान की भी रूह कांपेगी, अक यो होया के है। नरसिंह, अरे तो अपणी छोरी नै देख ले, इसका तो चाल चलण ए ठीक ना लागता। अर तू मेरे भतीजे पे के नाम धर रहा है? अपनी छोरी में कमी देख के सै। भाभी, के करा चाचा? चाचा, अपनी हद पार ना करे, नी बेरा ना लागेगा कित आया था अर कित चला गया। हद तो के बेरा कौन किसकी पार करेगा। मैं तो अपनी छाती में गम का मुक्का नू मारे बैठा हूँ। मेरी छोरी के साथ आज या हरकत हो रही है, गाम में इज्जत की मारी, ना तो इब तो पहले उन्हें नाच नचा दूंगा। चाचा। नाच नचा अपने घर में जाके। तेरे जैसे ना कितने आए और कितने गए। बहम भूल जिए इस चीज का। यो रास्ता बाहर ने जा है। हमने बहमे नहीं देख्या है। अर भाभी, यो खेल तन्ने शुरू करया है, खत्म मैं करूंगा इसने। अरे जा, जा। घणे आओ, तेरे बरगे खेल खत्म करणिये। देख लेंगे। अरे माँ, इतनी बातें क्यों करनी थी? मैं थोड़ी बहुत शर्म करके चाचा लागे है, आड़े हिसाब किताब हो जा रहे। कोई बात ना बेटा, कोई बात ना। दिन है इसके, उछल लेगा। नू ना देखे बुढ़ापा आ रहा है, जब किते टूट गया ना तो जुड़ेंगे और ना। बेबे, बेबे, कुआड़ खोल, के बात होगी? ए, मन्ने बता के बात होगी, कुआड़ खोल, कुआड़ खोल, बेबे। बावली, इसमें तेरा के कसूर था? तन्ने अपनी जिंदगी क्यों खोई? अरे यो करम तो उसका खराब था ना। पर बेटा, तू चिंता ना करे, उनका तो वो हाल करूंगा। बाबू, मैं कही थी ना पहले आपने, आपने मेरी मानी नहीं बिल्कुल भी। मैं बेटा नू चाहूँ था कि या दुश्मनी आगे ना बढ़े, ना बढ़े, खत्म हो जाए। फिर बस बाबू, या दुश्मनी तो इब मन्ने खत्म करनी पड़ेगी बाबू। ना बेटा, के बात करे, थारे पै आँच नहीं आण दूंगा। एक काम कर ले, तू थोड़े दिन खातर उल्टा विदेश चल्या जा। ना बाबू, इब नहीं जाऊंगा। इब तो आर पार की लड़ाई होगी बाबू। ना बेटा। अरे मेरी आच्छा गत मेरी भाण गई। अरे मैं वापस चला जाऊं, या आपने सोच भी क्यूकर ली बाबू? तू के सोचे? अब मेरी देही में बाकी है? अरे, आज भी इतनी हिम्मत राखूं, आंख में देख मार दूं उनने। देख, मैं थारी जिंदगी खराब नहीं करना चाहता। इस मारी कहूँ बेटा, तू थोड़े दिन खातर चल्या जा। तन्ने मेरी सूं लागे, तेरी मरी होड़ी इस भाण की कसम। इसी कसम ना दो बाबू, बहुत हो ली सै। इसका बदला मैं आप ले लूंगा, आप ले लूंगा मैं। अक्षय, थमने भी बेरा होगा नरसिंह की छोरी मर ली। बेरा माँ। अर या खबर तो गाम में आग की तरिया फैल गई। इब एक काम करना पड़ेगा, दीपक ने कुछ दिन इसे गाम में भेज दे। सही कहे माँ। के सही कहे भाई? मन्ने डर लगे उसका। तन्ने तो कोनी लगता, पर हमने लागे है। हम जाणां उसने, किसा आदमी किसा नहीं हो। तो भाई, आदमी की जब छोरी पे बात आवे है, तो वो कुछ भी कर जाए, वो में उसकी भी गलती कोनी। मैंने काम ही कर रखे है। तू बड़ा चुपचाप बैठा है ना, वो म्हारी बदौलत है। तेरा कद का टांग दे तन्ने तो। वो एक घायल शेर हो रहा है, उसके भीतर में लाग रही है। मन्ने तो बस इतना लागे सै, कदे वो कुछ कर ना दे, उसते पहले ही दीपक ने भेज दे। भेज दे मैं इसने। भाई, मेरी एक बात और सुन ले, इसने इसके घर ना भेजे। जे अगर घर भेजेगा ने, तो ये उत भी पहुंच लेगा, पता तो काढ़ लेगा इसका घर का। घर भेजना तो ठीक ना है। मेरे एक दोस्त है बाहर, वहाँ भेज दां। इसने कित्ते भेजो, चाहे तू अपनी जानकारी में भेज, चाहे तू भेज, पर इसने आड़े तै काढ। सुण ले राख रहे हो भाई, कर अपने कपड़े पैक। वाह भाई, थम तो डरपोक गादड़ मान लिया मैं। किते किते लुकदा हांडी जाऊं के उसपे डरता है। तू शेर बनने की कोशिश भी ना करे, तन्ने ना बेरा उसका। पुलिस आई थी गाम में, सारयां ने उससे पूछी भी है, तेरी छोरी का बलात्कार हो रहा है, के करना है? कति साफ नाट गया कि मन्ने कुछ कोनी करना। कि तू सोच के देख, उसके दिमाग में के चाल रहा होगा। वो पागल शेर है, खा जाएगा। लिकड़ जा, बढ़िया रहेगा। तो कहण तो लाग रहा माँ। ठीक सै भाई, मैं अपने कपड़े पैक करूँगा। मन्ने है ना, किते भेजो, उड़ै बस में बिठाइए। छोड़ने की बात इसी है, अपना आप चला जा, म्हारे गेल जागा तो और शक होगा। इब तो वो छोरी का दुख में पागल हो रहा है। ठीक सै बुआ। ठीक सै माँ, मैं कर लूँ उसका फोन। तो कर ले बात। देख बेटा, अपना ध्यान रखिए, ठीक है? ठीक सै बाबू। और उरे कोई चिंता मत ना करिए, उरे जो चल रहा है इसने मैं आप सुलट लूंगा। तन्ने तेरी नौकरी पे और तेरे जीवन पे ध्यान देना। ना, ठीक सै बाबू। ठीक सै, उरे ठीक सै। बिल्कुल भी चिंता मत ना करिए। और एक काम कर, तू ये बस का टाइम हो रहा है, तू पकड़ लिए बेटा, घर ना आदमी आओ जाओ होगा भी, संभालने जरूरी। ठीक सै बाबू, तो आज्ञा दो मन्ने। हाँ। मैं चल रहा हूँ। और राहुल बेटा, जब पहुंच जाए ना, जिब मेरे तो फोन कर दिए जरूर। ठीक सै बाबू। ठीक है? ठीक सै बाबू। ठीक सै, जा। ठीक है बाबू, मैं चालूं हूँ। हाँ, जा बेटा। बाबू, विदेश में तो तेरा बेटा जब जागा, जब उसकी भाण की आत्मा ने शांति मिल जागी। जब तक वो दरिंदा जिंदा घूमे सै ना, तेरे बेटा ने चैन मिलेगा नहीं। इब तो कुछ अलग करना है। इब तो दुश्मन का नाश नहीं, सर्वनाश होगा। हेलो। हाँ भाई। कित है कालू भाई? भाई घर ना हूँ, बोल क्यूकर याद करे? भाई एक बार घर के पीछे बाइक लेके आ जा। इब आया भाई, तेरा भाई कदे नाट्या। बस आज तेरे भाई की मन्ने सख्त जरूरत है। जरूर आऊंगा भाई, जरूर। और भाई, वो सामान अपना जरूर लेके आइए। अच्छा रे, सामान की क्यूकर जरूरत पड़गी? बस भाई, इब तो मिलकर ही बताऊंगा अपना भाई। यो आया तो भाई, तेरा भाई कदे पीछे हट्या। आ जा भाई। सही टाइम सही हो, गाल खाली पड़ी है, चुपचाप खींच जा। मैं जी तो कोनी करता भाई। तो तेरे भला की कहूँ, हम पागल थोड़ा ना यार, तू मान्या कर बात ना यार। ठीक है भाई। चल। फिर भी किमे जरूरत पड़ जाए ना, तो फोन कर दियो। और तन्ने कहीं चीज जरूरत पड़े ना तो मेरे को फोन कर दिए, पूरा टेंशन ना ले, सामान। ठीक है। ठीक है। अरे कित है? अरे बस स्टैंड भी जाऊँ मैं तो। आजा। अरे बस स्टैंड पर जा आगे। चल मैं बस स्टैंड पर जाऊँ, चल तन्ने भी छोड़ दूंगा। अरे ना भाई, मैं चल जाऊँ पैदल पैदल। अरे आजा, कोई ना भाई, इतने भी रात उसका भाई है। अच्छा, जाना है के? हाँ। चल भाई, तावला यार, बस निकल जाएगी मेरी, मैं पहले ही लेट हूँ। अरे घटिया इंसान, तन्ने मेरी भाण के साथ में इतना घिनौना हरकत कर देनी, थोड़ी बहुत भी शर्म आई? भाई, मेरे पे गलती होगी भाई, इब छोड़ दे, मैं तन्ने गाम में ही कोन दिखूं। अरे तू गाम की कह सै, मैं तन्ने इस धरती पर भी ना रहण दूं। इस तरह की गलती की तो सिर्फ मौत होया करे, मौत। भाई जल्दी करा ना यार, इतना लेट क्यों करा है? चल विकास, एक बदला तो ले लिया सै, इब बाकी दो दुश्मन और रह गए। अक्षय, सोचा नहीं था कि या कहानी बन जाएगी। कर दिया उसने। तो माँ तन्ने तो बेरा है, आज एक छोरी की बात थी, करना तो मैं ही था। तू ये बात कह है? मैं सही बोलूँगा, इन चीजां का अंत यो ही होया करे। तू इतना समझदार कद तै हो गया, हैं? अंत, अंत तो उसका लेकर आना है। माँ, जो तू कहोगी ना, वो करने खातर तैयार है। और बाकी गलत होगा ना, जो भी होगा। तेरी नजर में हो रहो गलत भाई, मेरी में ना हो रहो। अरे इसने देख, इसने अपना भाई खोया है, अर मन्नै अपना भतीजा। छोटी बात कोन्या या। बता माँ, के करना? इब तो खून का बदला खून तै होगा। किसे की तो बलि जावेगी, के बाप की, के बेटे की। इब वो थमने फैसला लेणा है, बाप या बेटा। माँ, मैं तो न्यू कहूँ, एक साथ दोनों ने निपटा द्यां। रुको, इसका फैसला मैं करूंगी। जाएंगे दोनों ही, पर पहला बेटा जावेगा। बुआ, मन्ने मेरा भाई खोया है, अब मैं भतीजी होण का ना, एक भाण होण का फर्ज निभाऊंगी। मैं लूंगी उसका बदला। एक अर्थी म्हारा घर ते उठी है ना, अब एक अर्थी उनका घर ते उठेगी। मन्ने देखी जाएगी। माँ, के बोल रहा है तू? या के कर सके है? जो करना हम करांगे। थम कुछ ना करो, देख लिया मैंने थारा हिसाब किताब। माँ, ना तो तन्ने पहले बेरा पाटण दिया कि चाल के रहा है, बस तू आज बताती। तो चाल रहा है ना, ठीक चाल रहा है ना। अर तेरे में दिमाग होता ना, समझ लेता। तो माँ, इसका आधा काम मैं पूरा करूँ। मैं जासूसी लेके आऊँ, कित है कित ना वो। हम दोनों जाओ। दोनों ना माँ, मैं एकला जाऊंगा। इसने रहने दो रे। आजा, आजा, रुका क्यों सै? तू के सोचे सै? तू मेरा पीछा कर रहा है? ना, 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 मैं यो पीछा करवा रहा हूँ। चल, तन्ने बेरा ही पाट गया तो मैं भी छुपणा कोनी चाहूँ था। इब मजा होगा आमने सामने की लड़ाई में, मर्दां आली लड़ाई करांगे इब। मर्दां की लड़ाई इतनी दूर तो ना लड़ी जाया करे। अगर हिम्मत सै ने तो आगे आ, फेर बेरा पाटेगा कौन मर्द है और कौन के है। एक बार नजदीक आके देख, मर्द का बेरा पाटे। हाँ, या बात तन्ने सही कही है, मर्द का तो आमने सामने ही बेरा हो सै। आ जा तो। बेरा पाट गया होगा मर्द कौन है। के बात है, मर्द तो जल्दी ढेर हो गया। न्यू कह था मर्द सूं, आज मेरी भाण का बदला पूरा हो गया। बदला तेरा नहीं राहुल, बदला आज मेरा पूरा होया है। आज ये मरे पड़े हैं इनकी माँ की रंजिश की वजह तै, और मेरा भाई मरा मेरी गलती की वजह तै, क्योंकि मैंने मेरी बुआ का साथ दिया। आजा। आराम तै बैठा है, हाँ, सब कुछ खत्म कर दिया। के बात? आज तेरे मरे हैं तो दर्द होया, हैं? उस दिन कित थी तू, जिब तेरे भतीजे ने मेरी छोरी की इज्जत लूटी थी? उस दिन कित थी तू, जिस दिन तन्ने मेरा इकलौता छोरा मारया था? उस दिन मैंने तेरे तै कही थी, अक होगी गलती उसतै। या गलती होगी कि बच रहा, एक और बच रहा है ना। अगर वा गलती जो तेरे भतीजे ने मेरी छोरी के साथ करी थी, जब मैं वा गलती घणा ना बोलिए नरसिंह। हाँ, हाँ। क्यों? इब तेरे बच रहा ना, अच्छी बात नहीं होगी। माँ, के चल रहा है यो? इसतै पूछ, के चल रहा है? इतनी जो होता है, इसने ना बेरा, के तन्ने ना बेरा? बेरा सब ने है, पर थारा पेट ना भरया। बेरा कोनी और किसकी बलि लेओगे? एक बात था, इनका लड़का मरया, वो किसका खून था? पापा का था ने? अपना मरया, वो किसका खून था? पापा का। औलाद तो एक है, लेकिन थारे मन में फर्क पड़ रहा है। एक काम करो, मैं बच रहा हूँ, मन्ने और मार दो, बदला पूरा हो जाएगा। किसी बात करने लग रहा है? तू क्यों मरा? यो मरेगा, मरेगा तो। ये बात फिर माँ, बदला खत्म हो जाएगा। कल किसी और के दिमाग में आ जाएगी बात। यूं चलता रहेगा तो हमेशा। दिमाग लगा ले माँ, इसका नहीं मरा वो भी अपने हैं। बस मन में फूट बांट लिया तम तो, दुश्मनी पाड़ ली। मैं तो सारी दुश्मनी भुलाए बैठा था। हाँ चाचा, तन्ने भी कौन सोची? ना सोची तो के करूं मैं? पर इसने नू शर्म नहीं आई, अपना भतीजा बुला कर मेरी छोरी के साथ क्या हरकत करवाई? पर तू तो माणस था, तू तो सोचता है, लुगाई है। हाँ, माणस सब किमे सोच ले, इसकी इज्जत पर बात आ जाए ना, सब किमे भूल जाए फिर। मैं तो बराबर ने। हाँ, होया बराबर हम। खाली क्या खातर? म्हारे इस अहंकार खातर। तो ईब के रह गया, वो बता दो। शिकायत के रहेगी, वो बताओ ना। कुछ ना रही शिकायत, कुछ भी ना रही, सब कुछ खो दिया। ठीक है बेटा तू, या जो दुश्मनी की आग हो ना, या ढूंढा के नूए ताले मरवाया करे। जी डाला म्हारे घर का ताला लाग गया। दो औलाद मेरी गई, दो औलाद थारी गई। ना चाचा, तू आज भी गलत बोले है। थारी म्हारी नहीं, वा अपनी गई है। हाँ नरसिंह, अक्षय कति सही कह। हमने सब कुछ अपना ए खोया है, अपनी औलाद खोई है हमने। किस खातर? एक बदले की आग में हमने सब कुछ खो दिया, सब कुछ खो दिया। मेरे में लालच आ गया उस जमीन का, और उस खातर सब कुछ खो दिया। जे अक्षय का कुछ हो गया, हम तो कित्ते के कोना। मैं नू सोचू थी वो सारी जमीन म्हारे नाम हो जाए, पर कुछ हाथ ना आया, कुछ भी हाथ ना आया। ठीक है भाभी, वो बड़े बूढ़े कहा करते ना, जर जोर और जमीन कदे किसे की ना होई और ना कदे हो किसे की। और भाई, तमने भी देख लिया होगा, वो कहा करे ना, दूसरे का धन देख देख बेकूफ जमाना हो सै। और भाई, जो अपनी तिजोरी में हो सै ना, वो एक खजाना हो सै। नोआ कमाई जो हो सै ना, उसे तो परिवार चाल रहा है भाई, उसे तो घर चाल रहा है। ना तो इस स्टोरी में आपने देख लिया होगा, इस लालच खातर कितनी दुश्मनी होगी। दोनों ढूंढा के ताले मुंड के रहे लोगो, किमे ना धरया इस रंजिश में आपसी में। और या सीख हो सै ना लोगां की, पत्थर नै पाड़ दे सालन पड़े पड़ाए नै। और आपां तो फिर भी इंसान सां भाई, इसा काम मन्या करया करो, ना किसे की सीख में आओ और ना जमीन का, जायदाद का और क्यां का लालच करो, तो खुद के हिस्से की सै ना, उसे में सबर संतोष करो, ताकि कम से कम यो परिवार तो बस्या रह जाए, इस परिवार में आँच ना आवे। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।